कहेला इतना बेहाल भइल बानी कहीं तो रउआ ना में लिख दी जवानी देखिए के हम के ईमान जला। नमस्कार मुखिया जी। प्रणाम प्रणाम। क्या हो एके बेर आवत हम सब जना सुनना ही क्या बात बा? अरे क्या करें जौन हमार दादा परदादा बना के बोल बा जमीन में हां जुड़वा के कई सारा बा दोनों हमार पटीदार कहता रहतन तो हम यही में जुड़वा के बनाए तो जुड़वा के बनवाए में तो काहे के जुड़वइबो हो इनकर बालू और सीमेंट में पैसा लागल है नु सिंह कर जमीन बा जमीन बा हमरा जमीन में बनवैले बार हम तो पुरैबे कर हार जमीन हटे कौन नापी कोई लखते कौन बोले रहत हम मंगरा के बोलैले नी मंगरा लखते हो नापी करे में वही अमीन मिलल तारा उतर तो एरा के डेरा लगा देला ठीक बा मान तनी के लगाइए देलक तो इनकर मान लगे सीमेंट आ बालू लागल बटे पैसा के दी बात तो सही है। रही के पड़ी तो हमरा में पड़ल बताइए खर्चवा कहाँ से आई खर्चवा इतना कोइले बानी उहे नु हम बात करतनी खर्चवा के विषय में तो खर्चवा दे दो लोग तुरवा दो हम कैसे दे दी बाहर रही तले के जोड़वा ले लो ना तू कम से कम नापी कह के तो एकदम जुड़वावेला नु ये भगवान क्या जुल्म है। तो हम का करी मांगरा ऐसा दुगला आदमी हुई तो अब का कहबो अमीनो साहब उहे हो गेल बानो सब आज के डेट में एने के ओने लगाए तावन सब एगो काम करो तू तो जोड़िए ले बाड़ो समस्या ताहरा लोग के बा वही देवाल के सटले जोड़ दलो ठीक बा आई पटीदारे में होन भाई पटीदार हो एगो अंगुरी छुटिए भी तो का दिक्कत बाटे जोड़ लो आराम से ना ना हम पूरे मुखिया जी ओहो हमारो बतिया तू अपना मन बोलो वीडियो बड़ा वायरल चलत वीडियो तो हमर कहियो मुखिया के वायरल चलेला नचले रहो कौन वीडियो हो लूटल हर लेला मजा मिलके मजा मिलके लूटल हर लेला मजा मिलके मनाई कैसे दिल के रानी मनावा तो माने नु जा। अरे पगलई ते कहां से वीडियो कइल बे रे कदी वायरल कदी के ना वायरल मत कर सुन ए दन बात सुन पहले जवन ते देवाल जोड़वइले बारे देवाल ते पूरा टूट अते ओ देवाल के बदला में जोड़ते अपन देवाल फैसला हो गइल तो हम तुरवा लें तो हम कहाँ जाए बताइए ये कहीं जो चुलिया भान में जो से हमारा काम मतलब बच्चा निकल यहां से हमारी यहाँ इज्जत बचावे के बाकी तोरा के बचावे के बच्चा वीडियो वायरल मत करिए ठीक बा चल कहां से वीडियो कर लेता हूं सब मुखिया के ना चलो बिना